फूलमती, ते माखुर खाए बर छोड़ देस फूलमती। अरे ते मोला काबर माखुर खाए बर सिखाए? ते गुटखा खात रहे, ते ये महंगा हे, माखुर सस्ता हे कहिके मोला माखुर खाए बर सिखाए। अरे परन दिन तोर बर 4 किलो माखुर लान रहे, अउ ते कहत मैं माखुर खाए बर छोड़ दे। नहीं फूलमती, मैं माखुर बिना मर जाहूँ फूलमती। मोला माखुर खवा दे फूलमती, मोला खवा दे फूलमती माखुर, मैं मर जाहूँ। हाँ, मैं माखुर खाए बर नहीं छोड़े हँव, लेकिन मोर करा जतना माखुर रहिस ओला हमर डोकरी दाई ह ले गिस। ए फूलमती, फूलमती, ए फूलमती, फूलमती, तोला कई जन्माष्टमी के मेला ह चालू हो गे हे जी, चल ना जाबो जी। मोर बर नवा नवा साड़ी, लुगरा, क्रीम पाउडर खरीद देबे जी। वाह रे डौकी, तोर लुगरा साड़ी के चक्कर में तो कंगाल हो जाहूँ तइसे लगथे रे। बिहाव के पहले तो हित तो कहत रहे जी, तोला फलना घूम दूँ, ढिमका कर दूँ, ऐसे कर दूँ, अब तैं कंगाल हो जाहूँ कहिथस। अरे चुप रे डौकी, मोर दिमाग खराब होइस ना। बहन के एको झापड़ मारे हँव, कनपट्टी फाट जाही। जान दे देंगे इसके लिए। क्या बात कर रहे हो आप? समारू चल ना, जन्माष्टमी के मेला देखे बर जाबो, चालू हो गे हे। अच्छा, कतेक पैसा रखे हस मेला देखे जाए बर? वही 150-200। अरे, अतकी पैसा तो मउहा में रोज चखना में खतम हो जाही, फिर काय मेला देखबे तें? तोर संग माया।